बिलासपुर जिला के मस्तूरी क्षेत्र के गौठान मन ला अभी भगवान के भरोसा छोड़ दिए गए हे। एकर देख रेख बर न तो कोई सरपंच सचिव हे अउ न तो कोई अधिकारी। कोनो ला गौठान के बारे म कोई जानकारी नहीं हे। हद तो तब हो गइस, जब हमन ग्राम पंचायत अमलडीहा के सरपंच प्रतिनिधि सीताराम चौहान ले गौठान के टूटे हुए शेड के बारे म पूछेन, तब कुछ भी नइ जाने के बात कहिस। अधिकांश गौठान मन म शेड टूटे हुए दिखत हे, त कहीं चारा ही नइ हे, त कहूं पानी के व्यवस्था नइ हे। जब हमन अउ जानकारी इकट्ठा करेन, तब अधिकारी मन कति ले फील्ड नइ आए के बात कहे गइस। ए खबर ला अउ विस्तार ले बताही हमर डिजिटल रिपोर्टर सूर्य प्रकाश सूर्यकांत। हमन बिलासपुर जिला के मस्तूरी जनपद के ग्राम पंचायत अमलडीहा म पहुंचे हन, जिहां जोन गौठान हे, वो हर भगवान भरोसे पड़े हुए हे। जिहां रोका छेका अभियान तो करे गए हे, लेकिन यहाँ के जोन स्थिति हवय, ओला आप मन ला देखाबो कि यहाँ कैसे स्थिति हो गया। आप मन देख सकत हव विजुअल के माध्यम ले कि यहाँ जोन यहाँ बनाए हुए जो वर्मी कंपोस्ट जो रखे हुए रहिस हे, एला एमा बनाए गए हे। और आप मन एकर स्थिति ल देख सकत हो कि कैसे हवय। और कई यहाँ जितना भी शेड बनाए गए हे, मन यहाँ बुरा तरीका से हवय, एकदम हालत एकर खराब हो चुके हे। और कहीं ना कहीं आप मन विजुअल के माध्यम ले घलोक देख सकत हो कि यहाँ कैसे हवय, पूरा हो चुके हवय। जोन यहाँ शेड बनाए गए हे, चरक चुके हवय, यहाँ पूरा दरार आ चुके हे। जितना भी शेड हवय, ओमा ये हर कोई काम के नहीं हे, जोन हवय ये हर। और कहीं ना कहीं एमा जोन ठेकेदार हे, ओकर लापरवाही एमा साफ तौर पे देखे जा सकत हे कि कैसे ओकर लापरवाही पूर्वक ओकर कति ले ये जोन हवय शेड मन ला, एमन ला निर्माण करे गए हवय। और कहीं ना कहीं एमा जोन पांच शेड एमा बनाए गए हवय, लगभग ये हर, एकर बजट जोन हवय, वो हर जितना भी बजट के होही, ओकर पूरा तरीका दुरुपयोग करे गए हवय और गुणवत्ताहीन एला बना दिए गए हवय, बेस नहीं डाले गए हे एमा देखा जाए तो। और कहीं ना कहीं जोन इंजीनियर हवय, ओकर लापरवाही एमा आघू आवत हवय और ठेकेदार के मिली भगत ले के अंदाजा लगाया जा सकत हे कि कैसे मिली भगत करके एला जोन हवय शेड ला एला निर्माण करे गए हवय। और जोन वर्मी कंपोस्ट बर जोन यहाँ वो शेड बनाए गए हवय, एमा लगभग 10 शेड हवय, जेमन लगे हालत ला आप मन देख सकत हो कि कैसे हवय। कहीं ना कहीं अभी रोका छेका अभियान घलोक, मुहिम घलोक के शासन कति ले यहाँ चालू कर दिए गए, सरकार कति ले, लेकिन अभी तक यहाँ के जोन स्थिति हवय, जोन गौठान की जोन निर्माण करे गए, ओकर स्थिति यहाँ भगवान भरोसे पड़े हुए हवय। अभी तक यहाँ कोनो भी प्रकार के यहाँ देखभाल नहीं करे गए हे, जेकर नाम से यहाँ जोन शेड बने हे, ओमा दरार आ चुके हे और अभी बरसात आने वाला हे और कहीं ना कहीं जोन मवेशी मन हवय, ओमन ला यहाँ रखे जाही, लेकिन अभी तक यहाँ व्यवस्था नहीं, अव्यवस्था के यहाँ आलम हवय। अब देखे वाला बात ये होही कि प्रशासन कति ले एमा कतका जल्दी तत्परता दिखाते हुए कार्रवाई करे जाही। किसानों को हम मोटिवेट करके उनको बेचना है, वो हमारा अभी कार्यक्रम चल रहा है। तो अभी सभी जगह में कितना तैयार हुआ है और कितना दिन लगेगा, उसी का जनरल समीक्षा हमने कर रहे हैं। और सभी जगह में अभी तो काम चल रहा है, वहाँ समूह का लोग भी काम कर रहे हैं, विभाग के लोग भी, सभी लोग मिलकर।